भाई, पैह्लें ते सारें गी मतियां मतियां मुबारखां। अज्ज जम्मू कश्मीर दी जेह्ड़ी क्रिकेट टीम ही ना, रणजी ट्राफी खेलन गेदी, उ'नें अज्ज कमाल करी ओड़ेआ, इतिहास रची ओड़ेआ। रणजी ट्राफी फाइनल जित्ती लेआ ते ट्राफी लेइयै टीम हून जम्मू आने आह्ली ऐ। ते सारे गै उं'दी welcome बी करेओ, बधाइयां बी देओ, ढोल बी बजाओ, हार बी पाएओ उ'नेंगी। एयरपोर्ट उ'नेंगी रिसीव करना जे सारें, क्योंकि एह् पैह्ली बारी 67 साल बाद मौका लब्भेआ जे। 67 साल होई गेआ टीम गी मेह्नत करदे, हून जि'यां मौका लग्गेआ ते पूरी टीम जेह्ड़ी ऐ ना, अज्ज खुश ऐ ते पूरा जम्मू कश्मीर बी खुश ऐ। ते सारे त्यार र'वेओ, जिसलै टीम औंदी उ'नेंगी मुबारखां, मुबारखां ते इ'यां बी देओ कमेंट दे बिच तुस, पर टीम गी बी देनियां जे। एह् बड़ी बड्डी गल्ल होई जी अज्ज, क्योंकि इक इतिहास रचेआ जम्मू कश्मीर क्रिकेट टीम ने, रणजी ट्राफी दा फाइनल मैच जित्तेआ। ते हून अग्गें चलचै। नमस्ते। प्रोग्राम खबरें दी खबर ते इक नमां एपिसोड। असें सोआल पुच्छेआ हा तुसें गी इक कि जानी ते गंबर कुसी आखदे? जन्नी ऐ ओह्, जन्नी ते गंबर। मते सारे लोकें जवाब दित्ते दा कि पत्थर, इक निक्का, इक बड्डा, जि'यां गीह्टी ते इक बड्डा पत्थर। जन्नी होई गेई निक्की ते गंबर होई गेआ बड्डा पत्थर। ओह्दे बक्खरे बक्खरे बी केइयें लोकें जवाब दित्ते। कोई आखदा मिट्टी दा ढेला, कन्नै इक निक्का पत्थर, कोई आखदा बड्डा पत्थर नुकीला। मतलब बक्खरे बक्खरे सिस्टम ऐ। में सारे मैसेज आए दे न, पढ़ियै बी दस्सना तुसें। ते अज्ज बी इक सोआल तुसें गी असें पुच्छना ऐ। एह् वंश ने जर्मन तों, उ'नें उत्थूं दा भेजे दा, रौह्ने आह्ले अखनूर दे न। ओह् आखा दे न कि एह् पुच्छेओ कि घड़ेली कुसी आखदे न ते पंजैंग कुसी आखदे न। एह् सारे सुन लैओ परतियै। जर्मनी तों वंश कुमार ने मुड़ा, एह् अखनूर दे न, ते उत्थै जेह्ड़े अपने डोगरे रौंह्दे न सारे आपूं बिच्चें, ओह् प्रोग्राम साढ़ा दिखदे न। ते उ'नें कल्ला आह्ला प्रोग्राम दिक्खियै उ'नें सोआल भेजे दा ऐ कि भाई मेरी बक्खी दा सारे डोगरें गी पुच्छेओ कि घड़ेली ते पंजैंग, एह् दोए बक्खरे बक्खरे शब्द न। घड़ेली कुसी आखदे ते पंजैंग कुसी आखदे न? पंजैंग जेह्ड़ी होंदी ऐ पंजैंग, ओह् कुसी आखदे न? एह् हून तुसें दस्सना जे कमेंट करियै, पंजैंग ते घड़ेली। ते बाकी होर बी बेइयें बिच किश लोकें लिखे दा, लेकिन इक कमेंट बिच हा, में जरूर तुसेंगी सनाना। गारू राम होर ने, एह् आईडी में इं'दी दिक्खा दा हा, इस प्रोफाइल लॉक ऐ, इ'नें कोई बेढंगी जी गल्ल लिखी दी ऐ। ते में इसी आखना, भ्रावा, किश सोची समझियै लिख। एह् जेह्ड़ा मंच ऐ साढ़े आह्ला, एह् असें डुग्गर प्रदेश आस्तै, डुग्गर भाशा आस्तै शुरू कीते दा। एह्दे च जेह्ड़ियां तुस होर सोशल मीडिया पर गल्लां लिखदे ओ ना, ओह् जो मर्जी लिखो, पर साढ़े आह्ले प्रोग्राम च एह्कड़े कमेंट नेईं करो। तुं'दा मता मता धन्नवाद कि तुसें प्रोग्राम दिक्खेआ, लेकिन कमेंट तुं'दा जेह्ड़ा ना, ओह् साढ़े मंच आस्तै ठीक है नेईं, सानू एह् पसंद है नेईं ऐ। इस करियै तुसें नेईं कमेंट करना ते नेईं करो। प्रोग्राम दिक्खो, लेकिन कमेंट बी करना ते तरीके कन्नै करो, मजा बी आवै जवाब देने दा। ते कमल एस सैनी होरें लिखे दा बुशके। हून तुस आपूं आइडिया लाई लैओ, एह्दे च केह् जवाब देआं में? एह् सोशल मीडिया पर जेह्ड़ा सिस्टम चला दा ना बाह्र, ओह् तुस उत्थै चलाओ, साढ़े कन्नै नेईं। एह् लफ्ज ठीक निं हैन। और सारी साढ़े कन्नै जेह्ड़ी क्लास साढ़े आह्ली ऐ, पूरा दिक्खने आह्ले डोगरे ना, ओह्दे च मती सारियां कुड़ियां, जनानियां, बच्चे, सारे दिखदे न प्रोग्राम गी। इस करियै थोह्ड़ा जेहा ध्यान रक्खो, मर्यादा रक्खो भाई साहब। डोगरे ओ ते डोगरे आह्ला कम्म करो। गारू राम होर बी डोगरे, कमल होर बी डोगरे, भ्राऽ ओ तुस अपने। इस करियै तरीके कन्नै। खैर, तुं'दा मता मता धन्नवाद, तुसें प्रोग्राम दिक्खेआ हा, लेकिन जेह्ड़ी चीज मिगी गलत लग्गी, ओह् में तुसेंगी दस्सी। सोआल तुसें में दस्सी ओड़ेआ, घड़ेली ते पंजैंग कुसी आखदे न, एह्दा तुसें जवाब देना। ते हून अग्गें चलने आं, अग्गें तुसें दस्सने आं कि बसंत राम बसंत हुंदी इक कविता ऐ। एह् मते चिरा दा सानू सोआल बी आए दे, मते सारे लोकें आखेआ, "एह् सनाएओ कुतै।" केह् जीन बचैरे छड़ें दा, कुआरें दा केह् जीना होंदा ऐ, एह् उं'दी कविता ही बसंत राम बसंत हुंदी। ते लिखी दी ते मिगी सारें भेजी ओड़ी, रणवीर चिब होरें बी भेजी ओड़ी, रणवीर हुंदे बाद च कुलदीप चौधरी होरें बी भेजी, सूरम सिंह जसरोटिया होरें बी भेजी। ते में जिसलै पढ़ी, में आखेआ, में इसी आपूं गै कोई गाइयै भेजै ते बड़ा मजा आग। क्यों मेरे कोला मते सारे शब्द जेह्ड़े न, ओह् पुट्ठे सिद्धे बलोई जाने। फिर में कुलदीप चौधरी किप्पी हुंदे अग्गें रिक्वैस्ट कीती, में, "भाई साहब, तुस भेजो।" ते फिर उ'नें भेजी दी ऐ, ते उं'दे गै मूंहा सुनो तुस, और जचदी ऐ, फबदी ऐ, क्या चीज बोली दी ऐ उ'नें। ते बसंत राम बसंत हुंदा ते मकाबला कोई निं, क्या चीज लिखी दी ऐ, केह् जीन बचैरे छड़ें दा। एह् दिक्खो तुस पैह्लें कविता। पेश ऐ बसंत राम बसंत हुंदी कविता छड़ा, केह् जीन बचारे छड़े दा। ना नूंहां पुत्तर गिल्लू ऐ, ना डंगर बच्छा छिल्लू ऐ। ना नूंहां पुत्तर गिल्लू ऐ, ना डंगर बच्छा छिल्लू ऐ, ना कुक्कड़ तोता बिल्लू ऐ। तां रौंह्दा ऐ मन चढ़े दा, केह् जीन बचारे छड़े दा। घर कोह्दी हिरसा जाना ऐ, कोह्दे लेई फेरा पाना ऐ? घर कोह्दी हिरसा जाना ऐ, कोह्दे लेई फेरा पाना ऐ? गलियें च ओह्दा टकाना ऐ, घर रौंह्दा जंदरा चढ़े दा, केह् जीन बचारे छड़े दा। दिल कुदरै जे घबराया ऐ, तां फेरा घरै अ'ल्ल पाया ऐ। दिल कुदरै जे घबराया ऐ, तां फेरा घरै अ'ल्ल पाया ऐ। जंदरे गी हत्थ जे लाया ऐ, छूंह्दे गै बिच्चू लड़े दा, केह् जीन बचारे छड़े दा। भुक्खै ने बड़ा सताए दा, भुक्खै ने बड़ा सताए दा, उस न्यौड़ा नेहा बनाए दा। बस चार हा थोह्ड़ा पाए दा, हत्थ पाया ते चूहा सड़े दा, केह् जीन बचारे छड़े दा। ना धूफै दी, ना जोती दी, ना चु'ल्ल कुसै ने सोती दी। ना धूफै दी, ना जोती दी, ना चु'ल्ल कुसै ने सोती दी, ना तंबी कमीज ऐ धोती दी, पानी बी सुक्का घड़े दा, केह् जीन बचारे छड़े दा। मन हर पल रौंह्दा चले दा, ना दीया बत्ती बले दा। मन हर पल रौंह्दा चले दा, ना दीया बत्ती बले दा। उस बिस्तरा बी नेईं सले दा, हर बेल्लै मंजा डढ़े दा, केह् जीन बचारे छड़े दा। ख्याल मनै दा मनै च रेही जंदा, ख्याल मनै दा मनै च रेही जंदा, फ्ही सूंक सुट्टियै सेई जंदा, जां नुक्करै जाइयै बेही जंदा, जि'यां ङूठी थेवा जड़े दा, केह् जीन बचारे छड़े दा। अगला बंद ऐ, बाह्र डंडे सोटे खा करदा, बाह्र डंडे सोटे खा करदा, घर पीड़ै नै करला करदा, ओह्दे अंदर कोई निं जा करदा, भाएं होऐ ताप गै चढ़े दा, केह् जीन बचारे छड़े दा। छड़ा बी रब्ब दा बंदा ऐ, छड़ा बी रब्ब दा बंदा ऐ, ओह्दे अंदर कोई निं जंदा ऐ। ओह् केह्ड़ा शेर जो खंदा ऐ, ओह् केह्ड़ा शेर जो खंदा ऐ, लोक बाह्रा नसदा डरे दा, केह् जीन बचारे छड़े दा। जे अक्ख कुतै भरमोई जंदी, तां गल्ल कुसै नै होई जंदी। जे अक्ख कुतै भरमोई जंदी, जां गल्ल कुसै नै होई जंदी, जां दाली दी कड़छी थ्होई जंदी, तां सारें दी नजरी चढ़े दा, केह् जीन बचारे छड़े दा। बसंत राम नेईं पढ़े दा, केह् हाल दस्सां अखें छड़े दा। हीखी पर सुआस ऐ अड़े दा, कदें डुब्बे दा, कदें तरे दा, केह् जीन बचारे छड़े दा। सुन लेई महाराज, है नी मजेदार? क्या चीज लिखी दी ऐ उ'नें, हासा बी आंदा ऐ, अंदर दियां चीजां बी केई लभदियां बिच्चा कि केह् केह् बचारा कुआरा बंदा, ना छिल्लू ऐ ना बिल्लू ऐ, हैं? ओह्दे बाद च साढ़ी इक होर नमीं पौंद, नमीं पनीरी, रजनी थापा, इ'नें बी इक कविता सानू भेजी। जि'यां पैह्ले दीपिका ठाकुर होरें भेजी, ओह् तुसें असें सनाई, एह् रजनी थापा होरें भेजी दी ऐ, पर्यावरण पर लिखे दा उ'नें, अच्छी कविता ऐ, एह् सुनो तुस। और जेह्ड़ी नमीं साढ़ी जनरेशन ऐ ना, डोगरी लिखने आह्ले बच्चे जेह्ड़े, इ'नेंगी जि'यां उसी दीपिका होरें गी सारे लोकें सराहेआ ना, इसी बी इ'यां गै सराहेओ। एह् बी नमीं कुड़ी ऐ, बहुत अच्छा लिखे दा ऐ। एह् सुनो तुस पैह्ले कविता। नमस्कार, में रजनी थापा हाजिर आं थुआढ़े सामने अपनी डोगरी कविता लेइयै। मेरी कविता दा सिरलेख ऐ पर्यावरण। करी तबाही जंगल समाई, करी तबाही जंगल समाई, बट्टी बेची करनी कमाई, बड्ढी रुक्ख छपाई काकल, बूह्टे लाओ पर्यावरण बचाओ, थाह्र थाह्र इ'यै सनेहा पजाना ऐ, माह्नू दा एह् तरीका बड़ा पराना ऐ। पाई गंद करनी अद्धी, पाई गंद करनी अद्धी, तलाऽ छप्पड़ियें गी भरी, कूड़ा कचरा नैह्रें सुट्टी, पानी गै जीवन ऐ, घर घर असें समझाना ऐ, माह्नू दा एह् तरीका बड़ा पराना ऐ। जंगल जाड़ तबाह् करी, जंगल जाड़ तबाह् करी, मैह्ल चबारे बरोबरी, सभनें कशा शैल बनाई, थां थां तराड़ पाई, धरती गी साफ सुथरा बनाना ऐ, माह्नू दा एह् तरीका बड़ा पराना ऐ। बनाई कारखाने, बसाए शैह्र, बनाई कारखाने, बसाए शैह्र, अराम नेईं ओ इक पैर। रुक्ख बूह्टें दी मल्लियै थाह्र, बनाए सोह्ने घर-बार, बूह्टे लाई धरती असें बचाना ऐ, माह्नू दा एह् तरीका बड़ा पराना ऐ। धरती, पानी, हवा, जंगल, धरती, पानी, हवा, जंगल, इसदे बगैर होई निं मंगल। जीबें दी सांझी विरासत, निक्के बड्डे दी इक्कै रियासत। करनी इसदी सभनें सम्हाल, नेईं ते होने मंदड़े हाल। जन-जन गी असें जगाना ऐ, माह्नू गी सिद्धी बत्ता असें रलियै पाना ऐ, असें रलियै पाना ऐ। धन्नवाद। जय डुग्गर, जय डोगरी। सुन लेई महाराज, पर्यावरण पर ही। हून अस तुसें लेई चलने आं तमिलनाडु, चेन्नई। चेन्नई च साढ़े इक डोगरी दे अच्छे लेखक रामपाल डोगरा पाली, एह् साढ़े गै ग्राईं न, उत्थूं रौह्ने आह्ले, झंग दे, बिश्नाह कन्नै, अजकल शैह्र रौंह्दे ते फिलहाल तमिलनाडु चेन्नई च न। त्रै कताबां एह् लिखी चुके दे न, गीत सुहामें, मिट्टी दी खुशबू ते गीत पटारू। ते जेह्ड़े गीत सुहामें न, उं'दे बिच्चा इक गीत ऐ इं'दा, हालांकि इ'नें इसी रिकार्ड बी करवाए दा ऐ, एह् यूट्यूब पर बी लब्भी जंदा तुसें, दीपाली बातल होरें इं'दे कन्नै गाए दा। क्या कमाल दा गांदियां न दीपाली होर ते कन्नै एह् बी दोए बहुत अच्छा गांदे न। ते इ'नें अज्ज साढ़े आस्तै गाइयै भेजे दा ऐ, कोई हिरखै दा गीत सना अड़िये। एह् रामपाल डोगरा पाली होर झंगा दे रौह्ने आह्ले न, फिलहाल एह् तमिलनाडु चेन्नई च न। ते प्रोग्राम साढ़ा दिखदे न, उत्थूं सानूं मैसेज करदे न। और अच्छे लेखक न डोगरी दे, सानूं मजा होंदा ऐ और सानूं गर्व बी होंदा ऐ कि जम्मू कोला बाह्र बैठे दे न, लेकिन अपनी धरती, अपनी मिट्टी जेह्ड़ी ऐ, उसी इ'नें अपने कन्नै रक्खे दा ऐ। और इं'दी कताब बी ऐ इक, मिट्टी दी खुशबू ऐ। ते गीत सुहामें च इक गीत ऐ इं'दा, कोई हिरखै दा गीत सना अड़िये। एह् सुनो तुस, बहुत अच्छा, बहुत अच्छा लिखे दा उ'नें, और गाए दा बी उ'नें आपूं गै बहुत अच्छा ऐ। एह् सुनो तुस। कोई हिरखै दा गीत सना अड़िये, कोई हिरखै दा गीत सना अड़िये। मेरे सुत्ते दे भाग जगा मड़िये, कोई हिरखै दा गीत सना अड़िये। तेरी याद मती तड़पांदी ऐ, आ, आ, तेरी याद मती तड़पांदी ऐ, ना गै अक्खियें च नींदर आंदी ऐ, ना गै अक्खियें च नींदर आंदी ऐ। किश तरस मेरे पर खा मड़िये, कोई हिरखै दा गीत सना अड़िये, कोई हिरखै दा गीत सना अड़िये। शुक्रिया। ओह्दे बाद च हून अग्गें चलने आं, अज्ज खबरें दी खबर च इक्को खबर, रणजी ट्राफी मैच जित्तेआ, एह्दे कोला अग्गें केह् खबरां सनानियां तुसें। इक मेह्नत ही पूरी टीम दी और इन्ने चिरें दा इक सपना हा पूरा होई गेआ अज्ज। ते रणजी ट्राफी मैच जेह्ड़ी जम्मू कश्मीर क्रिकेट टीम ने जित्ती लेआ, एह्दे अग्गें बाकी खबरां सब फेल होई गेइयां अज्ज। इ'यै बड्डी खबर ही अज्ज। और एह्दे अंदर दी खबर कोई नहीं, अंदर दी खबर इ'यै कि मेह्नत ऐ, स्ट्रैटजी ऐ और टीम वर्क ऐ ते टीम जित्ती गेई। अग्गें चलने आं, हून अपने जेह्ड़े साथी न, इं'दे कन्नै गल्ल करने आं, जेह्ड़े मैसेज आए दे न। इत्थै बी कोई सोआल हैन, भवानी बोगल होर ने, इ'नें इक सोआल पाए दा कि सौगी केह् होंदा, सौगी कुसी आखदे? वैसे इ'नें उप्पर मात्रा पाई ओड़ी दी सौंगी, सौंगी दी जेह्ड़ी अस घर खन्ने आं, पर सौगी ऐ, मिगी लगदा ऐ कि सौगी कुसी आखदे न। एह्दा बी जवाब तुस सारे साथी देई ओड़ेओ। बलबीर सिंह होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय माता दी। नमीं पौंद जेह्ड़ी कविता बिच तुस लेआ दे ओ, नमें बच्चें गी जेह्ड़ा मौका देआ दे ओ, बहुत अच्छा ऐ।" बालकृष्ण होर ने, वेदपाल शर्मा होर ने, कालू राम होर ने, केवल कुमार होर ने, बलदेव राज होर ने, नारायण शर्मा होर ने, धर्मखू आह्ले, एह् सब लिखा दे न कि जय डुग्गर, जय डोगरी, बड़ा अच्छा लग्गेआ प्रोग्राम। और जेह्ड़ी कविता दीपिका हुंदी ही ते ओह्दे बाद च रेखा ठाकुर हुंदी, बहुत बधिया कविता ही और प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। रामपाल शर्मा होर बी लिखा दे न कि नमीं पौंद गी अग्गें लेआओ। बिल्कुल साढ़ा बी प्रयास इ'यै ऐ कि जेह्ड़ी साढ़ी नमीं पीढ़ी ऐ, जनरेशन ऐ डोगरी दी, उसी असें अग्गें प्रमोट करना ऐ। सुनील सिंह रायपुरिया होर लिखा दे न कि है निं पता। जानी गंबराला, जन्नी गंबराला आखा दे, है निं पता। पता है निं, जानियै लिखे दा, है निं पता। कैप्टन मान सिंह चौहान होर न, ओह् लिखा दे, रेखा हुंदी ते दीपिका हुंदी कविता बड़ी अच्छी लगी ऐ और प्रोग्राम तुं'दा पूरा अच्छा दिक्खने अस, बड़ा अच्छा लगदा थुआढ़ा प्रोग्राम। दर्शन लाल सलोत्रा होर न, जनकराज गुप्ता होर न, गोला पुजारी न, सुभाष करियाने आह्ला, बिशन दास, ओह्दे बाद च दमन भगत होर न, गिरधारी लाल सलोत्रा न, आदित्य भगत, अजय डब, रितु डब, मदन डब, सुनील सलोत्रा, अश्विनी सलोत्रा, धारिका सलोत्रा, रवि दास, ओह्दे बाद विशाल सलोत्रा, दर्शन लाल सलोत्रा, जनकराज गुप्ता, पंजाबू राम, पूरन चंद, एह् पूरी टीम जेह्ड़ी साढ़ी ऐ, रवि दास, एह् सारे उत्थूं दे न, ब्यासपुर परलाह दी टीम। एह् दिनों दिन बंदे जुड़दे जा दे। में आखां सारा पिंड गै सानूं मैसेज करा करै, अस सारें दा पढ़गे। और प्रोग्राम बी दिक्खा करो, लाइक करा करो और शेयर बी जरूर करा करो। एह् बी लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी, कविता बड़ी अच्छी लगी।" और दीपिका ठाकुर हुंदा बहुत बधिया सानूं लग्गी कविता जेह्ड़ा उ'नें बोली दी ही। ओह्दे बाद च रणबीर चिब ते कुलदीप चौधरी किप्पी होर, ओह् लिखा दे न कि सानूं भाएं तुस घट्ट मौका देओ, जेह्ड़ी नमीं पीढ़ी ऐ, अस चाह्न्ने आं कि तुस उ'नेंगी ज्यादा प्रमोट करो। अस महाराज, साढ़ी कोशिश बी इ'यै कि अस तुसें बी रिक्वेस्ट करगे कि थुआढ़े कंटैक्ट दे बिच जित्थै बी कुतै कोई नमां लखारी होए, कुड़ी होए, मुड़ा होए, तुस साढ़ा नंबर देओ उ'नेंगी, साढ़े कन्नै गल्ल करन, अपनियां लिखी दियां रचनां, गीत, गजलां भेजन, गीत भेजन, अस अपने प्रोग्राम च जरूर शामिल करगे। तुं'दा दौनें दा मता मता धन्नवाद, तुं'दा साथ सानूं बड़ा जरूरी ऐ। अजय कुमार डोगरा होर न, ओह् आखा दे जन्नी ते गंबर जेह्ड़े न, एह् बट्टे पत्थर होंदे। बिल्कुल जी, जन्नी निक्का पत्थर ते बड्डा दूआ पत्थर। भवानी भोगल हुंदा में दस्सी ओड़ेआ, उ'नें सौगी पुच्छे दा, सौगी केह् होंदी। बालक सिंह चिब होर लिखा दे न कि सारी कविता तुंदियां अच्छियां, प्रोग्राम तुंदा बहुत अच्छा हा। राजकुमार सोशलिस्ट, इ'नें बी लिखे दा कि बड्डा पत्थर, इक पत्थर छोटा, इक बड्डा पत्थर नुकीला, जन्नी ते गंबर। पलविंदर सिंह होर लिखा दे न कि बधिया शो ऐ, बहुत अच्छा लग्गेआ। सुरेश सैनी होर बी लिखा दे, जय डुग्गर, बधिया शो लग्गेआ। ओह्दे बाद शैल दुखी होर बी लिखा दे, पत्थर आखदे न इक निक्का ते इक बड्डा। बलविंदर सिंह होर न, एह् लिखा दे न, बलवीर सिंह एह् लिखा दे न कि सलैपड़ केह् होंदा? इ'नें अंग्रेजी च लिखे दा ऐ SLAPPED, सलैपड़ केह् होंदा? मिगी लग्गा दा कि एह् शलैपड़ लिखना चांह्दे न, शलैपड़। ओह् केह् होंदा, हून ओह् तुसें मिगी दस्सेओ, मिगी हैनी समझ आया। ओह्दे बाद च रजाक भट्टी होर न, एह् लिखा दे न कि पैह्लें जिसलै कुड़ी आह्लें दा ब्याह् होंदा हा ते जिसलै बरात जंदी ही, उं'दे अग्गें जेह्ड़े पत्तर पांदे हे, उ'नेंगी बी जन्नी आखदे हे। और उसी चुक्कियै फिर जिसलै बरात अंदर चली जंदी ही ते ओह्दे बाद च उसी आखदे हे गंबर, ते गंबर पत्थर बी होंदा। अलग-अलग जगह पर कोई शब्दें दा अपना-अपना सिस्टम होंदा ऐ, ओह् अच्छी तरीके कन्नै ओह् लोक जानदे न, जिं'दे जिं'दे इलाके च लफ्ज जेह्ड़े बोले जंदे न, होई सकदा ऐसा बी होंदा होए। नेहा वर्मा होर लिखा दियां न कि दीपिका ठाकुर हुंदी कविता बड़ी बधिया ही और रेखा ठाकुर हुंदी बी। मोहन सिंह सलाथिया होर पद्म श्री होर लिखा दे न कि दीपिका ठाकुर नमें लखारी ते नमीं सोच, तुं'दे पर सानूं मान ऐ। अस चाह्न्ने आं कि नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ ओह् ज्यादा कोला ज्यादा अग्गें फील्ड च आवै। ओह्दे बाद च पुरुषोत्तम सिंह पवार होर न लिखा दे कि जन्नी निक्का पत्थर होंदा ते गैंबर जेह्ड़ा ओह् बड्डा होंदा पत्थर। मतलब मैक्सिमम लोकें सारें गी गै पता हा, मिगी गै नेईं पता, में ते जानी समझी गेदा हा कि बरात होंदी जेह्ड़ी। करण सिंह चिब होर न, ओह् आखा दे छोटा पत्थर बड्डा पत्थर जानी आह्ला। अशोक कुमार मेहता होर बी सेम आखा दे न। विवेक शर्मा होर आखा दे कि दीपिका हुंदी कविता बड़ी अच्छी लगी। मदन सिंह होर लिखा दे न कि बिलिंग साढ़े घर बी ऐ। में बिलिंग आखा दा, बेसिकली रेखा ठाकुर होरें फोन करियै आखेआ बिलिंग होंदी, बिलिंग निं होंदी, बिलिंग। केईं शब्दें दा मिगी बी नेईं पता अजें, मिगी बी हून इत्थूं गै सिक्खी सिक्खी, जिसलै मर्जी मौका लब्भै सिक्खना ते ऐ, ते सिक्खी सिक्खियै मिगी बी हून थोह्ड़ा थोह्ड़ा ना ज्यादा शब्दें दी ज्ञान जेह्ड़ा डोगरी दा होना शुरू होई गेदा जे। उ'नें आखेआ बिलिंग निं होंदी, बिलिंग होंदी, बिलिंग। जेह्ड़ियां रस्सियां पाइयै फिर कंबल खंदा खुंदा टंगी दियां होंदियां जेह्ड़ियां ओह्। रतन सिंह होर आखा दे निक्का पत्थर ते बड्डा पत्थर होंदा जानी ते गंबर। रेखा ठाकुर होरें लिखे दा कि दीपिका तेरी अच्छी ट्राई ऐ और अच्छा लिख, बहुत अच्छा लिखी सकनी ऐ। शशि शशि होरें लिखे दा धनेथिया केह् होंदा? धनेथिया मिगी निं पता लग्गेआ, धनेथिया दस्सेओ केह् होंदा मिगी, एह् बी लिखेओ। चार पंज सोआल होई गे जी अज्ज, इक घड़ेली, इक पंजैंग, इक धनेथिया, इक शलैपड़। रामपाल होर ते अविनाश भगत, रोशन बलाल होर ते करण सिंह ते कमल कुमार, अनमोल मीनिया ते निर्मला देवी होर लिखा दे न कि बहुत अच्छा प्रयास ऐ थुआढ़ा, जेह्ड़ा तुस नमीं पौंगर गी अग्गें लेआ दे ओ और डोगरी दे प्रोग्राम दे बिच डोगरी कविता, गीत, गजलां शामिल करा दे ओ। एह्दे कन्नै सारे डोगरे जागने न। बिल्कुल जी, साढ़ी बी कोशिश इ'यै ऐ। प्रवीण सिंह होर लिखा दे कि मिगी समझ गै निं आया केह् हा, आया मिगी बी नेईं हा उसलै वैसे। विजय शर्मा ते वंदना जम्वाल होर लिखा दे न कि बहुत अच्छा प्रोग्राम ऐ और डोगरी दे प्रचार प्रसार आस्तै जेह्ड़ा तुं'दा प्रयास ऐ ओह् बधिया ऐ। कुलदीप चौधरी होर लिखा दे न, जानी जेह्ड़ी ऐ पत्थर ते गंबर जेह्ड़ा ओह् मिट्टी दा ढेला। अलग-अलग जगह पर जि'यां अपना-अपना में दस्सेआ तुसें, उत्थै इं'दी व्याख्या अलग शब्द दी होंदी ऐ। करण राजा होर लिखा दे कि कविता दौनें दी बड़ी शैल लग्गी, और इक निक्का पत्थर ते इक बड्डा पत्थर, उ'ऐ जेह्ड़ा दस्सेआ में तुसें। और संजय कुमार होर, संजय खजूरिया होर लिखा दे न कि, संजय खजूरिया ते सूरज मगोत्रा होर बी लिखा दे न कि जन्नी जेह्ड़ा छोटा पत्थर ते गंबर बड्डा पत्थर ऐ, ते प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, कविता बड़ियां अच्छियां हां। सुनीता कुमारी होर लिखा दी कि तुस बी डोगरी शैल बोलदे ओ। कोशिश करा दे मैडम जी अजें, क्योंकि डोगरी पढ़ी दी ते हैनी ऐ, इ'यां बस सुनी सुनियै गै आई ऐ। कन्नै डोगरी ऐ, डोगरे आं ते आनी आनी ते है गै, ओह् ते खून च ऐ। केईं शब्दें दा नेईं पता लगदा, गल्ल बक्खरी ऐ। हून सिक्खा दे आं, तुस सानूं बिच बिच ठीक करी ओड़दे होंदे ओ। सुरिंदर कुमार होर ना, ओह् लिखा दे न कि सब एक जैसे, हून एह् मिगी समझ निं आया। संजय कुमार मगोत्रा होर ने, विपिन वर्मा होर ने, सतीश शर्मा होर ने, मलजीत लाल होर ने ते सुनील शर्मा होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ और मता जरूरी ऐ कि तुस जेह्ड़ी नमीं पौंद ऐ उसी अग्गें लेआओ।" नेहा वर्मा होर लिखा दे न कि नमें लेखकें गी अग्गें लेआने आस्तै जेह्ड़ा तुसें कम्म शुरू कीता, एह् थुआढ़ा इक अच्छा प्रयास ऐ और में एह्दी तारीफ करनी आं कि तुस डोगरी आस्तै अच्छा कम्म करा दे ओ। तुं'दा मता मता धन्नवाद जी। गीता देवी होर लिखा दियां न, "जय डुग्गर, जय डोगरा।" विवेक शर्मा होर लिखा दे न, "जय डुग्गर।" जगदीश सिंह संब्याल होर लिखा दे न कि कविता बड़ियां अच्छियां लग्गियां, खास करियै अंजलि हुंदी कविता। हून दिक्खो, दीपिका दा जेह्ड़ा नांऽ ऐ, ओह् अंजलि बी ऐ, क्योंकि जेह्ड़ी उं'दी आईडी ऐ, ओह् अंजलि ऐ, अंजलि ठाकुर, ते इ'यां दीपिका ठाकुर। ते असें दीपिका ठाकुर गै बोलेआ, बिच अंजलि बी I गेआ। ओह् जेह्ड़े अंजलि होरें बी आपूं मैसेज कीते, ओह् बी अंजलि ठाकुर उप्परा कीते दा। दो दो नांऽ न न्हाड़े कुड़ी दे। गौरव शर्मा होर लिखा दे, "पोगरू केह् होंदा?" हून इक नांऽ होर गै ऐड करी लैएओ अज्ज बिच, पंज छे होई गे। पोगरू, एह्दा बी है निं मिगी पता। जेपी बाली होर लिखा दे न कि रेखा ठाकुर हुंदी ते दीपिका हुंदी कविता बड़ी अच्छी लग्गी ऐ और नमीं पौंद गी मौका मिलना चाहिदा, नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ ओह् अच्छा लिखै और जेह्ड़ा मंच उ'नेंगी थ्होआ दा प्रमोट करने आस्तै, ओह्दे आस्तै पूरी टीम गी मती मती बधाई। तुं'दा मता मता धन्नवाद जी। कृष्ण कुमार होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" रजिंदर जिंदर होर बिच बिच बड़ियां अच्छियां चीजां भेजदे, लिखा दे, "धर्म दे नांऽ पर कु'न ऐ लड़ा दा, जरूर पता होना लोड़चदा। अस ते म्हेशा धर्में दे नांऽ पर त्रुट्टे आं, त्रुट्टियै फिंगरां फिंगरां होई गे आं।" एह् जेह्ड़ी रेखा ठाकुर हुंदी कविता ही ना, एह् ओह्दे पर ऐ। एह् पूरा इ'नें रजिंदर जिंदर होरें उं'दी आह्ली कविता पर, रेखा ठाकुर हुंदी आह्ली कविता पर एह् कमेंट कीते दा। संजय शर्मा होर ने, कालिदास होर ने, आंचल बख्शी होर ने, मदन लाल, राजेश शर्मा, डिल्लू शर्मा, बाबू राम शर्मा, रमन मगोत्रा, श्याम लाल, राजू चिब, संजय कुमार, जरनैल ठाकुर, कमल सैनी, सुभाष चंद्र, विजय शर्मा, विजय शर्मा, विनय बरगोत्रा, रतन सिंह ते सुरेश कुमार होर लिखा दे न कि जन्नी हुंदा छोटा पत्थर, गंबर हुंदा बड्डा पत्थर, जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा। तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद। कुलराज सिंह होर न साढ़े अच्छे दोस्त न, डायरैक्टर न इसलै इक बहुत बड्डे डिपार्टमेंट दे, केएएस अधिकारी न। साढ़ा प्रोग्राम इ'नें बी दिक्खेआ, इ'नें बी मैसेज भेजे दा ऐ कि जेह्ड़े छोटे पत्थर जिसलै अस अम्ब पक्के दे होन उ'नेंगी मारने आं ते अम्ब जिसलै थल्लै डिग्गी पौंदा, ओह् जन्नी होंदी छोटा पत्थर, ते जेह्ड़ा बड्डा होंदा ओह् होंदा गंबर, उसी गंबर आखदे। गारू राम हुंदा में तुसें सनाई ओड़ेआ ते कमल सैनी हुंदा बी जेह्ड़ा भेजे दा मैसेज, ओह्दे बारे में पैह्लें गल्ल करी लेई। ते बाकी वंश हुंदा जेह्ड़ा जर्मनी तों मैसेज आए दा, एह्दा जवाब सारे जरूर देओ। घड़ेली ते पंजैंग कुसी आखदे न? एह्दा वैसे मिगी बी पता ऐ, लेकिन में चाह्न्नां कि तुस बी न्हाड़ा जवाब देओ। द'ऊं त्र'ऊं दा मिगी हैनी पता, ते में तुसें पुच्छी लेआ। धनेथिया, पोगरू ते शलैपड़, ओह्दा नेईं पता। एह्दा मिगी दौनें दा पता ऐ। ते हून तुसें बाकी पंजें दे नांऽ दस्सने न, इ'नेंगी केह् केह् आखदे न, ते कन्नै टीम गी बधाई बी देओ। ते प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ तुसें, लाइक करना, शेयर करना ते कमेंट्स बी करने। मीटर अपना खिच्चियै रक्खो, कल छुट्टी ऐ, मिलगे तुसें हून सोमवार। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।